का हो, काहे उदास बड़ा? अरे का बताई रे मर्दे लेके। आज भैया भौजी के ऊ ओद बाद क के मरले बाणे। हाँ। कहो मत, आतना गाड़ी दे तारी, आतना गाड़ी दे तारी कि अब ओकर जवाब नइखे। हम उठ के चल देनी यहाँ आगे नहीं तारा लोग देने ने कवर उनकर गोधन कुटा गइल मने आतना बेतरह गोधन कुटाइल बा। तो ठीक भइल उनकर हाल। बड़ी गाड़ी दे तारी दादा, जैसन रही वैसन उनकर काम हो गइल। हाँ हमरो का कहीं बताव तनी। भैया मरले भौजी के हमारा हर किली लगा के कोठारी में, रोवेली भौजी देवेली गारी पिलुआ परी बुढ़ारी में। कोते कोते होते होते पिलुआ कहते कि तोरा होते होते पिलुआ परी। अरे रोवेली भौजी देवेली गारी पिलुआ परी बुढ़ारी में। जाना तारा का भइल हा? का? एक लोटा पानी खातिर भैया खिसियले, दौड़ल दौड़ल दुआरा गइले लाबा डाले आइले। कैसन लाभदा रहे? अरे बाप रे बाप, हाथा ना मोटा लाबदा होतवत रहे। तेल पियावल? अरे कहाँ मत दुआर पर रखले रहन कितना दिन से, वही खातिर का दो। अच्छा। तो लाते से मरले, मुका से मरले, मरले झोटा लसारी के, रोवेली भौजी देवेली गारी पिलुआ परी बुढ़ारी में। वैसन के लायक रहले रही। हाँ तो का करब, उनका लोग के आदत तो छूटी ना, बात मानी लोग ना, गदानी लोग ना, तो ये सब न होई। हाँ। और का कहत रही कि जब तब रख देला दे हमार धुन के, ई जुअन ढहन हमके गारी देला चुन के। गलती उनकर नहीं कि जमाना के फेर बा। हाँ तनी उहो ए घड़ी नयका जमाना में आ गइल बड़ी नू। तनिको मर्द के गदाने के बा ना। उ जाना तारी की बनिहार हवे, बधारी से अइले बैठल बाड़े, जब मन करी तो पानी देम, खाना देम, ना तो ना देम। यही से न कुटैली। हाँ कि जब तब राख देला दे हमारे धुन के, ई जुअन ढहन हमके गारी देला चुन के। हमरा से कहत रही कि ये हो माया भी ताला के चाबी अरु लेके गइल बधारी में। हाँ। रोवेली भौजी देवेली गारी पिलुआ परी बुढ़ारी में, रोवेली भौजी देवेली गारी पिलुआ परी बुढ़ारी में। लक्षण उनकर ठीक नहीं खे। का करब, ई जमाना आ गइल कुटाए के आदत बा। जबले कुटाई लोग ना तबले सथाई लोग ना। अच्छा। रउआ सब के शैलेंद्र मायावी के नमस्कार। हम भीषम सिंह के नमस्कार। भीषम बाबा के नमस्कार स्वीकार करी जा। हमनी के साथे आज के निर्देशक कहीं वीरेंद्र सिंह इनको के आशीर्वाद दी जा। रउआ सभे जनता के हमनी के तीनों आदमी के नमस्कार बा। बढ़िया लागल होखे तो लाइक सब्सक्राइब जरूर करम जा, आ घंटिया दबाई जा। घंटिया नहीं जा दबावत ऐसे रउआ सभे के अपडेट नहीं मिलत। हमनी के आशीर्वाद दी। धन्यवाद। जय भोजपुरी समाज।